संगवारी हो, हमर साथ में हे ये फिल्म के एडी के जो काम करत हे भाई, और साथ में सेकंड लीड करत हे और विलन के रोल करत हे। आप मन ला जैसे बताए कि गोल्डन बाल फाइटर के जोन काम हे, और बाल ला तो बड़ सुघर बनवाए हे और यही एखर खूबसूरती के राज हे। और हमर साथ में हे असिस्टेंट कैमरामैन, तो इखर मन से एक चर्चा करथन ये फिल्म के बारे में कि मतलब कैसे लगत हे और का एक्सपीरियंस रहिस हे, पहली बार करे हे कि का? नमस्कार संगवारी हो, मैं नीलेश देवांगन। पिछले बार नर्वसा गे हूँ, ये बार बताना चाहूँ कि पिछले बार जो हमला कॉमेडी, ये बार हमला कॉमेडी के सीन मिले। पहले पिछले बार बताया ना हीरो के दोस्त के साथ, लेकिन हीरो के साथ नहीं रहिके हमला कैरेक्टर मिले हे संतोष निषाद जी के साथ, जेमा कॉमेडी के सीन करत हन, एमा सहपाठी ये भी है साथ में। अउ ये सीन ला करेन बहुत अच्छे लगिस। हमन हीरो के जो है चारी चुगली और जो विलन मर्डर मिस्ट्री, हाँ, वो सब चीज़ के चारी चुगली होथे, ये सब चीज़ करेन। अउ जो जो मर्डर होथे ओकर बारे में जो भी रिहिस, वो बात ला करेन। अउ बहुत अच्छा लगिस जब संतोष भैया के साथ करेन। संतोष भैया ला भारी मानथन कि वो अच्छा हमला बताइस, सिखाइस, अउ ओकर से बहुत कुछ सीखे ल मिलिस। अब तो हमर साथ में है सेकंड लीड, और जैसे कि चेहरा से लगत हे तो पहचाने हो करके, तो मनीष भाई बताही ये फिल्म के बारे में, कैसे सब्बो मन ला जय जोहार संगवारी हो। हाँ नरेश भैया, पूछो। हाँ, तो कैसे लगत हे आप मन ला अभी तक के जो शूटिंग चलिस, 20-25 दिन चलत हे, आज क्लाइमेक्स हे, तो आप मन ला कैसे लगत हे आज? मैं तो बहुत खुश हूँ भैया फिल्म करके, है ना। मैं किस्मत वाला हूँ कि मोला फिल्म मिलिस और स्टार मन के साथ काम करे के मौका मिलिस और अच्छे से काम करत हन मिलजुल के, ना कोई भेदभाव, मस्त बकायदा काम करत हन। अच्छा, कैसे एक्सपीरियंस रहिस हे अभी तक के, एक्सपीरियंस ला बताओ। ये मोर पहला फिल्म है, मैं तकलीफ वाला कोई बातें नहीं रहिस हे फिल्म में, सब सीखों और दादा मन बतात जाए ऐसे करना है, मोला सीख सीख के काम करे में भारी मजा आइस हे। अच्छा, एकर पहले आप मन कोई ऐसे शिक्षा ले हो एक्टिंग के लिए? हाँ, मैं पहले डायरेक्ट आप मन एंट्री करे हो ये फिल्म में? नहीं, नहीं, मैं थिएटर में भी रहे हूँ 8 साल पहले। अच्छा। मैं पढ़ाई करत रहूँ तो फिर मुंबई भी गए रहूँ टाइम। अच्छा। वहाँ से फिर चालू हो रहिस हे, फिर रुक भी नहीं करिस, चलते तो थिएटर फिर आप मन कहाँ करे हो? थिएटर में अपन टीचर रहिस मोर सर, आकाश गिरी गोस्वामी नाम सर के, वो ले गे रिहिस अपन संग, ओकर साथ करत करत मैं सीखे हूँ। अच्छा, तो आप मन के साथ में जो ना आप मन के हीरोइन है, ओकर का नाम है? अब ओकर रियल नाम तो नहीं जाना, प्रतिभा चौहान, हाँ, प्रतिभा चौहान नाम है ओकर। तो कैसे रहिस हे हीरोइन के साथ में अभी डांस वांस करना और ये फिल्म में? सच्ची सच्ची बता भैया, पहले तो बहुत घबरासी लगिस हे, है ना। ओकर जो फिल्म के प्रोड्यूसर है, चाचा जी है, वो मोला बोलिस कि देख बेटा, मैं तोला काम दिला हूँ, अच्छे से कर। मैं ओकर बात ला माने हूँ, तो तब से मैं काम करे से चालू करे हूँ फिर। तो चाचा का नाम है? मोर चाचा का नाम है लखन देवांगन, जो फिल्म के प्रोड्यूसर भी है। हाँ, तो हमारे साथ में है गोल्डन भाई, जेन फाइट में भारी मार खाए हे और मारे भी हे। तो जानथन ये फिल्म के बारे में कैसे रहिस एक्सपीरियंस, का लगत हे आप मन ला? सबसे पहले भैया जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये फिल्म बहुत बढ़िया बनत हे और ये फिल्म में काम करे में मज़ा भी आत हे। अच्छा, नाम बता। और मोर नाम ताराचंद केवट हे और मोर गांव है मेड़पार छोटा। अच्छा, ये आप मन के बाल जोन बनाए हे बढ़िया खूबसूरती वाला, एकर राज का है? भैया, ये मोर शौक है। शौक। और नया नया लुक बनवात हूँ और पब्लिक मन एकर से खुश भी रहिथे। और एक्शन में सब काम आथे है। अच्छा, आप मन एक आध ठो कुछ दिखा सकत हो का? थोड़ा से दिखा। विलन टाइप के फाइटिंग में कुछ। दिखा सकते हैं सर? दिखाओ। तो आप एकर बाद जैसे अभी फाइटिंग करत हो, ओकर बाद आप मन ला अउ का सपना है कि का करना चाहत हो? मोर सपना है कि मेन विलन के काम मिले तो करे के इच्छा है और विलने बने के ख्वाहिश है। अच्छा, अब कौन ऐसे विलन है जेन ला आप मन देख के सोचता हो कि ये विलन के कैरेक्टर ला मैं करते हूँ या फिर ऐसने ही टाइप के महूँ बनहूँ? मोर सपना है अमरीश पुरी है और रामा रेड्डी है, ये सब विलन मन के कैरेक्टर देख के लगथे कि मैं भी ये काम ऐसा करूं, ऐसे मन में इच्छा जगता है। हमारे साथ में है ये फिल्म के असिस्टेंट कैमरामैन और गाना भी गाथे, सिंगर भी है, तो जानथन ये फिल्म के एक्सपीरियंस का है। ये फिल्म बहुत अच्छा लगिस यहाँ आके काम करे से। और एकर से पहले मैं एक ठो फिल्म के रहेंव संगी संगवारी, जेन म हमारे कैमरामैन भैया वासु जी से मोर संपर्क होइस, ओकर बाद मैं ओकर से मिले वहाँ आया। और वो फिल्म के बाद जस्ट मोला ये फिल्म में कैमरामैन असिस्टेंट के रूप में मोर रखे, और ये मोर लिए बहुत ही सौभाग्य की बात है कि मैं इतना बड़े कैमरामैन के साथ काम करत हूँ, वासु भैया के साथ, और फिल्म में काम करके बहुत अच्छा लगत है। अच्छा, गाना भी आप मन गाए हो का, जो फिल्म में यूज होत हे? हाँ, गाना गाए, हमर फिल्म में आथे गाना स्टेज शो के रूप में, जेन में भाई हमार नंदू भी डांस के और भैया गुलशन साहू जी करे हे, देखत हे टूरी मोला हंस हंस करके। और मोला बहुत खुशी होथे कि मोर गाना फिल्म में आथे, और ये सब यानी कि कहा जाए तो ये सब आशीर्वाद वासु भैया, हमार सर लखन लाल देवांगन जी और भाई कृष्णा के बदौलत हे, जेन ये गाना मोर फिल्म में आथे, और मोर लिए बहुत ही खुशी की बात है कि मोर पहली गाना फिल्म में आथे। अच्छा, बहुत बहुत बधाई। हमारे साथ में है बोचकू भैया के साथ में जो कॉमेडी के सीन करे है, वो जो एडी रहिस हे वो भी करे है, और भाई एक जना हुए, तेन बोचकू के साथ में रोल करे, कैसे लगे? भैया और संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं एमा लाइटमैन बन के आया हूँ, वैसे मैं कॉमेडी के रोल करत हूँ भैया संतोष निषाद जी और नीलेश देवांगन जी के साथ। तो कैसे लगिस हे छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहा जाए तो संतोष निषाद जी, तो ओखर साथ में काम करे में कैसे लगिस, कैसे अनुभव? काम करे में बहुत मजा से, बहुत अच्छा लगिस हवय, जेन में हमन ला नया नया कॉमेडी के दौर सीखे ल मिलिस हवय। अच्छा, एकर अलावा का करथो आप? मैं ऑटो मैकेनिक हवं, साथ साथ रोल भी कर लेथंव, मैं लाइटमैन में हवं भी, रोल भी कर लेथंव। अच्छा, तो संगवारी हो, ये रहिस हे फिल्म से जुड़े कलाकार। हमारे साथ में है ये फिल्म अउ फाइट मास्टर, जेखर ले गोठ बात करबो और पूछबो ओला कैसे लगत हे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम शांतनु कुमार दिवाकर हवय और मैं जिला जांजगीर चांपा के रहोइया हूँ। मोर गांव ह शिवरीनारायण पड़थे। अउ ए पिक्चर म तो काम करे म मोला बहुत मजा आवत हवय। हमन एक ठा टीम म हवन कदे, एक ठा यूनिट हे, हमन परिवार के तरह हवन अउ हमन ला काम करत हन त बहुत मजा आवत हे काम करके। अच्छा, आप मन के का कहना है ये फिल्म के बारे में? भाई मन बोली। बताओ ये फिल्म के बारे में, फाइट के जो सीन करत हो आप मन, कैसे अनुभव, कैसे लगा? फाइट करे में तो मजा आ सर। तो अउ आप मन ला कतेक दिन हो गए लाइन में जुड़े हुए? ये लाइन में मोला 6-7 साल हो गए सर। 6-7 साल। मैं स्टंट करता हूँ सर। हाँ। अच्छा, स्टंटमैन हो। हाँ। तो हमारे साथ में है एक अउ खूंखार दिखत होही आप मन ला बिल्कुल, ओकर से जानथन कि ये फिल्म के का एक्सपीरियंस है। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है कृष्णा कुमार भास्कर, मैं शिवरीनारायण के रहोइया हूँ। फिल्म में आके बहुत अच्छा लगत हे कि हमारे मास्टर जी के साथ में काम करे के मोर तीसरा मौका ये है, तीन ठे फिल्म में काम करे हूँ। अच्छा, ये जोन है सोना, ये रखे हो, ये के तोला के है? ये तो तोला उलो अब नहीं, ये तो डुप्लीकेट है, एला सीन के लिए ऐसे पहन ले हन। अच्छा, तो बड़ा खूबसूरत लगत हे, बहुत बहुत बधाई हो आप मन अइसने हे पिक्चर में हीरो के साथ लड़त रहो, काबर कि नहीं लड़हू तो हीरो हा कहाँ ले लड़ही, है ना? तो हमारे साथ में एक अउ जोन फाइट मास्टर है, ओकर से जानथन। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बीरमा मास्टर, ओकर साथ में पूरा एक ग्रुप की फाइटिंग ग्रुप में काम करत हन। और ये पिक्चर ऐसी क्वालिटी है कि अच्छा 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 लगी। अच्छा है कि एमा ऐसे खूंखार खूंखार सीन है कि ए जनता मन देख के अत्ता खुश लगही कि आगे चल के पिक्चर स्टार्टिंग में कि फिट है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन ला ये पहला फिल्म है जेन म, ये फिल्म म मोला एक कल्लू के रोल मिले है, जेन म विधायक के आदमी हूँ और बाहर से मेयर साहब के आदमी आथे, ओखर मैं सेवा करथौं। और मोर नाम है स्वागत राम शिव, मैं एक गाना भी गाथौं। सिंगर हो आप? हाँ, सिंगर भी हूँ और अभी तक 117 गीत लिख चुके हूँ। अब मैं कहानी भी लिखता हूँ और डायलॉग भी कर देता हूँ। अच्छा, तो गाना आप मन के आगे सबो गाना है? जी नहीं, अभी पांच गाना रिलीज होए है। कौन से चैनल में डले हैं? वो एसएलवी स्टूडियो बिलासपुर के चैनल में डले है। और बहुत जल्दी मोर छत्तीसगढ़ी गाना और पारंपरिक गीत बहुत जल्दी यूट्यूब चैनल में देखे ल मिलही आप मन ला। तो यहाँ जोन आप मन कैरेक्टर करत हो, कैसे लगिस आप मन ला? कैरेक्टर करके मोला बहुत अच्छा लगिस। और बहुत एक डरावना सीन है मोरे में, जेन में चलत गाड़ी में मोला सीआईडी ऑफिसर मन खींचिन और ओमा मैं अंदर चले गए हूँ। ये मोला बहुत अच्छा लगिस करके। चलो ठीक है, बहुत बहुत शुभकामनाएं। संगवारी हो, हमारे साथ में है ये फिल्म में जोन बहुत बेहतरीन काम रहिथे, वो है प्रोडक्शन ला संभालना। सुबह से लेके शाम तक कलाकार मन के, जतेक भी कलाकार एक यूनिट रहिथे, ओला संभालना, ओमन ला पानी पिलाना, खाना खिलाना, और जोन कहा जाए तो बहुत मेहनत के काम है, वोला भाई ह करथे। और एकर से जानथन कैसे लगिस एक्सपीरियंस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये पिक्चर में मोला प्रोडक्शन के काम मिले हे, जो बहुत अच्छा है। ये पिक्चर के साथ साथ मोला एक छोटे से कैरेक्टर के रोल मिले हे। का कैरेक्टर करे? ये फिल्म म मैं हा छोटे से असिस्टेंट के काम करे हंव, जो बहुत अच्छा हवय। काखर असिस्टेंट? जो मेयर साहेब हे ना, ओकर असिस्टेंट के काम करे मैं हा। तो कैसे लगिस नवा जन कलाकार तैं हरस, तो ओखर हिसाब से कैसे लगिस, कैसे महसूस होत? मोर ए पहली पिक्चर हरय, जो अच्छा छोटे से मोला रोल मिलिस, मगर बहुत अच्छा हवय। जो पिक्चर म मोला देखे ल मिलिस, सीखे ल मिलिस और प्रोडक्शन के काम भी मिलिस साथ साथ। चलो ठीक है, बहुत बहुत बधाई। सबले पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है नंदू चेलक और ये फिल्म रोमियो गंवई के बहुत अच्छा रहिस हे। एमा मोर एक कैरेक्टर नेम है, जेला आप मन ला दो शब्द तकिया कलाम के माध्यम से बताना चाहत हूँ। ये फिल्म जब भी आही, आप मन देखू मुँह कान धो के, काबर कि मोर नाम है चोखे। का बात है। आप मन के का कैरेक्टर है, का रोल करत हो? जय जोहार संगवारी हो, मैं हर श्याम पटेल। एक छोटे से कैरेक्टर है एमा, ओला मैं हर मतलब करे हूँ और बहुत अच्छे तरीके से करे हूँ। भले ही छोटे से कैरेक्टर है, लेकिन बेहतरीन है। एकर पहले अउ कौन कौन से फिल्म में करे? एकर ले पहले पढ़ाई में जीरो, अंगार, सॉरी लव you और ससुराल। कैसे एक्सपीरियंस रहिस हे? बहुत बढ़िया एक्सपीरियंस रहिस हे, और ओमा साथ में मैं हर असिस्टेंट के कामो करत रहे। अब मैं हर खुद के मतलब कुछ नया ढंग के कैरेक्टर करना चाहता हूँ, जैसे कि विलन टाइप से। अच्छा, बहुत बहुत बधाई हो। आप मन के कौन कौन से अवैया फिल्म है? सर, मोर अवैया फिल्म है अभी अनुज भैया जी के साथ, सॉरी लव you है, राजा भैया है, और मोर अउ फिल्म आथे पर्सनल, जो मैं सेकंड लीड के रोल करे हूँ। आदरणीय मोहित साहू जी निर्माता है ओमा के, और बड़े भैया दिलेश साहू जी हीरो के रोल करे हैं, मैं ओकर दोस्त के रोल करे हूँ। ओमा अच्छा खासा रोल है मोर। और आप मन ला भी बताना चाहूँ कि हमर फिल्म लव दीवाना 8 तारीख को, 8 नवंबर को आप मन के नज़दीक के सिनेमा घर में आए बर जात हे। तो संगवारी हो, आप मन से हाथ जोड़ के विनती है कि सब परिवार ये फिल्म ला देखे बर जाहू और अपन मया, आशीर्वाद और दुलार हमला प्रदान करहू और देते रहू और आप मन के बीच नया नया, बढ़िया बढ़िया, सुंदर सुंदर हमन हा पिक्चर दिखाते रहबो, आप मन ला हंसाते रहबो, गोठियाते रहबो। संगवारी हो, हमर ये भाई सीजी नरेश, जेकर चैनल है, आप मन जानत हव यूट्यूब में, छत्तीसगढ़ी चैनल यूट्यूब के सीजी नरेश, त देखे बर झन भुलाहू, सीजी नरेश। लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट मारते रहिए, देखते रहो और फटाफट शेयर करते रहिए। संगवारी हो, हमर साथ में है ये ऐसे कलाकार जेन हा रोमियो गंवई के फिल्म में बहुत बेहतरीन कलाकारी के अभिनय के अपन परिचय दे हे और हीरो के जोन करीबी दोस्त होथे और थोड़ा सा कहा जाए तो शरीर में अपंगता है, पर वो जो दोस्ती के बीच जो कैसे निभाना है, वोला बिल्कुल बखूबी निभाए। तो हमन जानथन। जय जोहार संगवारी हो, मैं हूं अरुण और अभी हमन हवन रोमियो छत्तीसगढ़िया माने रोमियो गंवई के शूटिंग में। तो अभी हमन हा फाइट सीन करके आए हैं, वैसे भी थके हों और पसीना भी दिखत होही आप मन ला। और ये फिल्म में बहुत मज़ा आवत हे कि एक अपाहिज के कैरेक्टर है मोर, और अपाहिज कैरेक्टर मतलब पहली बार मोला इस टाइप के कैरेक्टर मिले है। और हमर जो हीरो भैया है गुलशन, ओकर एकदम खास मित्र हों, जेन ओकर हर जगह ओकर साथ में रहने वाला हों। तो ये फिल्म में बहुत मज़ा आवत है। अच्छा, ये जो कैरेक्टर है वो जी के कैसे लगत हे आप मन ला, जो अपंग थोड़ा सा है? हाँ, ये कैरेक्टर हटके कैरेक्टर है। पहले तो अनाथ बच्चे रहता हूँ, फिर मोला जैसे अपन कैरेक्टर में राजू भैया है, है ना, वो मोला बचपन में मिलथे और वो तो घर से बदमाश बच्चे रहथे, लेकिन मोर लिए वो सब चीज़ करथे। मोर लिए बहुत अच्छा लड़का है और मोला पढ़ाथे लिखाथे, सब चीज़ करथे और एक अच्छा मुकाम तक वही वो पहुँचाथे। मतलब दोस्ती के जोन दोनों के बीच में जोन दोस्ती है, ओला साबित करथे। हाँ, जोन दोस्ती है वो सब ला पता चल जाथे कि हाँ, ये जो कुछ करत है वो दोस्ती के लिए ही करत है। अच्छा, एकर पहले आप मन अउ कौन कौन से फिल्म में करे हो? एकर पहले मैं तो सबसे पहले टिकट उछाले भी फिल्म करे हूँ, ओकर बाद में हवय असली कलाकार और तीन ठन भोकवा, संगी संगवारी, फिर ये रोमियो गंवई के। बहुत बधाई हो आप मन ला, इसने है अलग अलग, डिफरेंट डिफरेंट, बहुत अलग अलग मतलब कैरेक्टर करत रहो। और सीजी नरेश चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।